उठा उठा प्राणिया, सांडा सांडा संसार माया, पाच करुणी तिया, ओळखा जेजूराया, हातीर संसार आदमीतासो आधार, हातीर हांकार हातीतासो दळपार. मोगाळा सोडवणदारा जेजू, तुझ्या पाया लागे आम्ही कलतेपणी सरपडताव आणि आमच्या सौर पथकांचे बोगसाणे मागताव. तुझे संगाता कुर्सा वाटेचे पयण करन, आमची पातकी जिणी परिवर्तन जायशें कर. आमच्या जिणयंतले हर एक कश्टांवरां पिडा शिडा एक सोरपण सोसणुकेन सोसून तुझ्या कश्टांक आमी मेळयशें कर. ह्या वरवीं हो प्राचीत काळ व्हळादीकपणी करसूंक, तशेंच आमची पातकां रडोवन करी दूख धरन नितळ निर्मळ जिणी जियोंक कृपा दी म्हूण मागतां. आमेन. पयलेच ते साव जेजूक मरणाचे फर्माण दितात. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता. येसू म्या जेजू क्रिस्ता, गुन्यांवांतल्या आमच्या मोगाळा जेजू, तुका मरणाचे फर्माण पिलातान मात्र न्ही बगार सगळ्या संवसाराच्या सर पातकी मनशांनी दिलें. आमकां पातकांतले सोडवण दिवच्याक तूं हें मरण आपले स्वाकुशेन स्विकार करताय. हेरांच्या गरजांक कश्टां वेळार पावोवंक आनी हेरांक नवें जिवीत दिवंक तुजे कुरपेचो आदार आमकां दी. सोम्या काकुळतामची कर, सोम्या काकुळतामची कर. सदैव मागता उपकार कनसे गाय म्हज्या काळजान कुसार मेल्ल्या जेजूचे. दुसरेच ते साव जेजूच्या कांदार कुरीस दितात. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता. येसू म्या जेजू क्रिस्ता, मोगाळा जेजू, कलतेपणान भरादी कुरीस तुज्या कांदार काण घेवन आमचे खातीर वोवंक तूं तयार जालाय. आमी आमचे जिणयेंत दिसपडचे मेळचे ते कश्ट म्हणले कुरीस मोगान स्विकार करूंक आनी कश्टांत तावन दावनासतना तुजेर बावार्थ दवरून जियोवंक कृपा दी म्हूण मागता. सोम्या काकुळतामची कर, सोम्या काकुळतामची कर. सदैव मागता उपकार कनसे गाय म्हज्या काळजान कुसार मेल्ल्या जेजूचे. तिसरेच ते साव जेजू पयले फावटी कुर्सा पंदा पडता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता. येसू म्या जेजू क्रिस्ता, जेजू, तूं आमच्या दसल्या अस्कत मनशा खातीर कश्ट सोंसतना आमी आमच्या घरांत शेजारा वा वाड्यांत कसलेंय सोड उणें जाल्ल्या वेळार तें कितलें सुदारसून आनी सोसून व्हरूंक तयार आशाशें कर. अशें मुखली आमची जिणी मोगा माईपासान जियोवंक कृपा दी म्हूण मागता. सोम्या काकुळतामची कर, सोम्या काकुळतामची कर. सदैव मागता उपकार कनसे गाय म्हज्या काळजान कुसार मेल्ल्या जेजूचे. चवथेच ते साव जेजू आपले दुखेस्त मायेक बेडता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता. येसू म्या जेजू क्रिस्ता, मोगाळा जेजू, तुज्या कश्टांच्या पयणार मोरी माय तुका बेडता. तुजे कश्ट सोसूंक ती पाटिंबो दिता. तुका धैर्यान ती भरता. आमच्या दिसपडते जिणेंत हेर बऱ्या खातीर कश्टातना तांकां धैर्य दिवंक आनी तांचे जिणयेंत बरवस सोडोवंक आमी वावरिशें कर. सोम्या काकुळतामची कर, सोम्या काकुळतामची कर. सदैव मागता उपकार कनसे गाय म्हज्या काळजान कुसार मेल्ल्या जेजूचे.
25 तेसाव सिरेनाचो सिमाव जेजूक कुरीस वोवंक कुमो करता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू मिया जेजू क्रिस्ता. मोगाळा जेजू सिरेनगार सिमावंक तुका कुमो करूंक शिपायांनी बोळ केलें. ताणें तुका कुरीस वोवंक कुमोक दिली आनी तो कुरपेन भरलो. आमच्या जिणयेंत आमी हेरांच्या कश्टांक सांगात दिवन तुजी कुरपा आपणावंक कुमो कर. सोमिया काकूळ तामची कर. सोमिया काकूळ तामची कर. सदैव मागता उपकार कसे गाय म्हज्या काळजान कुर्सार मेल्ल्या जेजूचेर. 26 तेसाव वेरोनिका जेजूचे मुखामळ पुसता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू मिया जेजू क्रिस्ता. मोगाळा जेजू जुदेव स्त्रियेन तुझे कश्ट हाळू केले. तिची देख आज आमी घेवन आमच्या बोवारी असल्या कश्टोंच्या भावा भयणीचे मुखामळ पुसूंक आनी तांकां आदार दिवंक आमकां शिकय म्हूण मागता. सोमिया काकूळ तामची कर. सोमिया काकूळ तामची कर. सदैव मागता उपकार कसे गाय म्हज्या काळजान कुर्सार मेल्ल्या जेजूचेर. 27 तेसाव जेजू दुसरे पावटी पडता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू मिया जेजू क्रिस्ता. मोगाळा जेजू तुवें ह्या संवसाराक येवन आमकां पातकांच्या गुलामपणांतले सुटका दिवच्या खातीरच इतले कश्ट सोंसले. आमी आमचे फाटले जिणेक पाट कर, नवी जिणी जियेसें कर. सोमिया आमची पातकां बोगोस. सोमिया काकूळ तामची कर. सोमिया काकूळ तामची कर. सदैव मागता उपकार कसे गाय म्हज्या काळजान कुर्सार मेल्ल्या जेजूचेर. म्हजो शिजावच्या कुशी मोरकाय घे करीस तुजो फाटलाव कर म्हजो. 28 तेसाव जेजू जेरुसलेमाच्या स्त्रियांक बुजयता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू मिया जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवान कुर्सार वरवीं सोडलाय सगळो संसार. जेजू तुज्या कश्टा वेळी जेरुसलेमाच्या स्त्रियांनी बुजयलें. तांकां तुवें आशिर्वाद दिले आनी सुवाता प्रगट केली. आमच्या जिवितान कश्टांच्या भावा भयणींक सदांच आमी बुजोवंक तयार आसासें कर. सोमिया काकूळ तामची कर. सोमिया काकूळ तामची कर. सदैव मागता उपकार कसे गाय म्हज्या काळजान कुर्सार मेल्ल्या जेजूचेर. 29 तेसाव जेजू तिसरे पावटी पडटा. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू मिया जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवान कुर्सार वरवीं सोडलाय सगळो संसार. मोगाळा जेजू तूं अस्कत जाल्यार कुर्सा पोंदा पडलोलो उरताय आनी फुडें सरताय. आमचे जिणेन आत्मीक रितीन आमी कश्टातना पडटा. पूण हे घडये तुजी देख घेवन आमचो भावार्थ घट करून पडटना उठोवंक आमकां शिकय. सोमिया काकूळ तामची कर. सोमिया काकूळ तामची कर. सदैव मागता उपकार कसे गाय म्हज्या काळजान कुर्सार मेल्ल्या जेजूचेर. 10 तेसाव जेजूचे आंग वस्तुरकान विणगो करतात. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू मिया जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवान कुर्सार वरवीं सोडलाय सगळो संसार. मोगाळा जेजू तुजे आंग वस्तूर वणकान तुका विणगो केलो. आमचे दिसपट्टे जिणयेन संवसारी आशांक लाबदून तुजी खुशी करूंक आमी सुकल्या. आमच्या वायट उतरांनी जायते पावटी हेरांचो मान काण तांकां आमी विणगो केला. आमकां बक्षी म्हूण तुजे लागीं मागता. सोमिया काकूळ तामची कर. सोमिया काकूळ तामची कर. सदैव मागता उपकार कसे गाय म्हज्या काळजान कुर्सार मेल्ल्या जेजूचेर. 11 तेसाव
जेजू कुर्सार खिळयतात. आमी तुका नमस्कार आनी प्राणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवान कुर्सार वरवीं सोडलाय सगळो संवसार. जेजू तुका शिपायांनी खिड्यांनी कुर्सार मारले. आधुनीक काळार संवसारी संगतीच्या प्रभावाक लागून जायत्या अस्कत भावा भयणींक आमच्या वायट उतरांनी आमी खिळयला, तांकां बंदडेन दवरलां. असली जिणी बदलूंक आमकां कृपा दी. सोम्या काकुळतामची कर. सोम्या काकुळतामची कर. सदैव माये मागता उपकार कसे काय म्हज्या काळजान कुर्सार मेल्या जेजूचे. 12 दिसांव जेजू कुर्सार आपलो प्राण सोडटा. आमी तुका नमस्कार आनी प्राणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवान कुर्सार वरवीं सोडलाय सगळो संवसार. जेजू हांव तुजो मोग करता. म्हजो केल्ल्या प्रासट तुजो मोग करता. तुका अपमान केलो म्हूण सगळ्या काळजान हांव सुरसुरता. तुका आनी म्हाका केदींच वेगळासार जावंक सोडिनाका. सदांच हांवें तुजो मोग करीस कर आनी तुका जाय तशें म्हाका चलय. सोम्या काकुळतामची कर. सोम्या काकुळतामची कर. सदैव माये मागता उपकार कसे काय म्हज्या काळजान कुर्सार मेल्या जेजूचे. 13 दिसांव जेजूचे कूट मरयेच्या उस्क्यार दितात. आमी तुका नमस्कार आनी प्राणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवान कुर्सार वरवीं सोडलाय सगळो संवसार. मोगाळा जेजू तूं जल्मल्ल्या वेळार मरयेच्या उस्क्यार तूं आसुल्लोय. मरयेक संतोश जाल्लो. आयच्या दिसा निर्जीव कूट तिच्या हातांत आसा. तिचें दूख आमी नियाळटा. आमच्या जिवितांत बऱ्या खातीर कश्ट येतना सोंसणीकाय सांबाळूंक आनी तुजी खुशी जाणा जावंक कृपा दी. सोम्या काकुळतामची कर. सोम्या काकुळतामची कर. सदैव माये मागता उपकार कसे काय म्हज्या काळजान कुर्सार मेल्या जेजूचे. 14 दिसांव जेजूचे कूट निकेपितात. आमी तुका नमस्कार आनी प्राणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुज्या भाग्यवान कुर्सार वरवीं सोडलाय सगळो संवसार. मोगाळा सोडवणदारा जेजू तुवें तुज्या जिवानाचें सगळें बलिदान बापाक भेटोवन दिवन आमकां पापयांक पातकांतले सोडवण लाभयली आनी आमचें मोकलें जिवान तुज्याच पावलांनी चलोवन आमची जिणी परिवर्तन करून जियोंक तुजे कृपेचो आदार लाभय म्हूण मागता. सोम्या काकुळतामची कर. सोम्या काकुळतामची कर. सदैव माये मागता उपकार कसे काय म्हज्या काळजान कुर्सार मेल्या जेजूचे. क्रिस्त आमचे खातीर कालतो जालो कुर्साच्या मरणा पर्यंत. काकुळदारा जेजू तुज्या जिवानाचें बलिदान आमचे खातीर बापाक समर्पिले. हे कुर्सावाटेचे भक्तीपण ह्या प्राचीत काळार आमी करून आसा. ह्या वरवीं आमच्या घरान कुटुंबान शेजारा वाड्यान तशेंच पिरगेस कुटुंबान आमच्या हर एकल्यातय परिवर्तन हाड आमचे जिणेंत शांत समाधान वस्ती करून दी. तुवें दिल्ली ही शांती समाधान माया मोग सगळ्यांनी आमी हेरांक पासारेशें कर आनी आम्हा सर्वांक तुज्या राजाचो वैभव दया कर म्हूण मागता. आमेन. पापा साहेबाच्या इराद्या पासत मागया. आमच्या बापा सर्गीच्या तुझे नांव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुजी खुशी सरगार जाता तशीच संवसारान जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकल्यांक बक्षितां. तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळ्यान पडोवन सोडी नाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरये कृपेन मरिले समी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या खुशीचो जेजू. भगीन मरिये देवाचे माये आमकां ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या दसादिगण सदा सर्वथा. आमेन. देवा दयाळ काकुळतेच्या बोगस पापा मोगाच्या बापय म्हणून आडवो ना